सिरतोन में मैं बतात हूँ, दोनों झन एक संग गाथो ना, तो एकदम सुनन सुनन बात है। और ऐसने दोनों झन बढ़िया जोड़ी बना के कार्यक्रम करत रहो। अच्छा, एमा एक चीज है, घर वाला मन के घलो हाँ। जब तक सपोर्ट नहीं मिले, तब तक कला के क्षेत्र में आगू बढ़ना थोड़ा मुश्किल हो जाथे। हाँ। तो घर वाला के कतका सपोर्ट है जागेश्वरी? घर वाले के तो पहली, हमन मिडिल क्लास के हरन, एक छोटे से गांव से हरन। तो जब प्रारंभ करे हन बाहर जाके कलाकारी लाइन में आगे बढ़े हन, तो बहुत रोक टोक रहिस हे घर में, थोड़ा से बेटी ये कैसे बाहर जाही, ऐसे वाला। फिर धीरे धीरे आगे बढ़ेन तो देखिस कि यूट्यूब में आए हन, तो यूट्यूब में आत हमर बेटी मन अच्छा नाम कमात हे, ऐसे करके सबके सपोर्ट धीरे धीरे मिले के शुरू होइस हे, और अभी पूरा सपोर्ट हे। का गांव हरे? भरुवाडी कला। भरवाडी कला के बेटी मन, अउ जिला कौन से पड़थे? रायपुर। हाँ, भरवाडी कला के बेटी मन, रायपुर जिला के बेटी मन हा, संगवारी हो, देखो कतका बढ़िया नाम कमावत हे, मेहनत करत हे।